केंद्र सरकार डाहर ले धान अउ दलहन फसल के समर्थन मूल्य ला बढ़ोतरी करे के सेती भारतीय जनता पार्टी के नेता मन ह प्रधानमंत्री ला दीन हवे धन्यवाद अउ किहिन कि एकर ले किसान मन ला होही भरपूर आमदनी। केंद्र के मोदी सरकार ह खरीफ फसल के समर्थन मूल्य म बढ़ोतरी के घोषणा करे हे। फसल के दाम में ए दारी काफी बड़े मात्रा में बढ़ोतरी करे गे हे, जेमा दलहन अउ तिलहन फसल के दाम में 983 रुपए प्रति क्विंटल के दर से बढ़ोतरी करे गे हे। एखर से किसान मन ला नकदी फसल के ऊपर ज्यादा आकर्षण बढ़ही, संगे संग राष्ट्रीय भुगतान संतुलन भी बेहतर हो जाही। ज्वार, बाजरा, रागी के समर्थन मूल्य म भी काफी बढ़ोतरी करे गे हे। एला 2014 के तुलना में दो गुना कर दे गे हे। उहें, धान के समर्थन मूल्य ला भी 117 रुपया बढ़ा दे गे हे, जउन कि अब तक के पिछला 10 साल में 72% के ज्यादा बढ़ोतरी हे। भाजपा नेता मन के कहना हे कि एनडीए सरकार में जउन खरीफ फसल के बढ़ोतरी होए हे, ओखर से किसान मन के आमदनी निश्चित रूप से बढ़ाए में काफी मदद मिलही। केंद्र की मोदी सरकार ने खरीफ के फसलों के समर्थन मूल्यों में अभूतपूर्व बढ़ोतरी की घोषणा कर दी गई है। धान के समर्थन मूल्य में भी एक बहुत अच्छी बढ़ोतरी की गई है और इससे किसानों में, देश के साथ साथ प्रदेश के किसानों में भी हर्ष व्याप्त है। जहां तक सवाल है दलहन और तिलहन के दामों का, तो तिलहन के दामों में विशेष रूप से उल्लेखनीय है कि तिलहन के दाम में 983 रुपया प्रति क्विंटल तक की बढ़ोतरी की गई है। यह अपने आप में एक अकल्पनीय बढ़ोतरी है और यह इस बात का प्रमाण है कि मोदी सरकार किसानों को दलहन तिलहन की कैश क्रॉप की खेती की तरफ ले जाना चाहते हैं। और इसका परिणाम यह होगा कि देश में जो आज दालों के और हमको तेल का आयात करना पड़ता है, इसमें कमी आएगी और विदेशी भुगतान संतुलन में भी इसका जो है फायदा मिलेगा। तो कुल मिलाकर दलहन तिलहन के संग संग मैं आपको बताना चाहूँगा कि बाजरा, ज्वार और रागी के दाम में जो बढ़ोतरी की गई है, वह बढ़ोतरी भी अभूतपूर्व है। इससे एक मिलेट की जो खेती करने वाले किसान हैं, उनमें काफ़ी उत्साह का वातावरण है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।